दिवाळी पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा या दिवशी एका विशिष्ट मंत्राचं आपल्याला पठण श्रवण करायचं आहे। या मंत्राचं पठण केल्यानंतर कुठल्याही प्रकारची शत्रुपीडा आपल्याला कधीच होणार नाही। तसंच दिवाळी पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या शुभ पर्वावरती शुभ मुहूर्तावरती या मंत्राचं पठण केल्यानं कुठल्याही कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल। जागेसंबंधी घराविषयीचे आपले काही प्रश्न असतील याचं देखील निवारण होईल। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु भविष्येंद्रा सुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचन सुत प्रभु
भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु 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 भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं
विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुतप्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्।
बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्। बलिराज नमस्तुभ्यं विरोचनसुत प्रभु भविष्येन्द्रासुरारते पूजेयं प्रतिगृह्यताम्।